जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मिन्नल तिवारी। छत्तीसगढ़ म राज्यसभा के एकमात्र खाली सीट बर आज भाजपा प्रत्याशी राजा देवेंद्र प्रताप सिंह विधानसभा परिसर पहुंच के अपन नामांकन पत्र दाखिल करिन। राज्यसभा सीट बर नामांकन पत्र भरे के आखिरी तारीख काली 15 फरवरी हे। खेल मंत्री टंकाराम वर्मा ह राजीव युवा मितान क्लब ल भंग करे के घोषणा करिन हे। ओमन क्लब म करे गे अभी तक के खरच के जांच कराए के बात किहीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर रेलवे स्टेशन ले अयोध्या स्पेशल ट्रेन ल हरियर झंडी देखा के रवाना करिन। ये आस्था ट्रेन ले छत्तीसगढ़ के करीबन 1350 श्रद्धालु रामलला के दर्शन पाए बर गीन। अवइया लोकसभा चुनाव ल देखत भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई कोति ले आज रईपुर के पार्टी प्रदेश कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म सबो मोर्चा के प्रदेश अध्यक्ष, महामंत्री अउ प्रकोष्ठ के प्रदेश संयोजक, सह संयोजक के बइठका राखे गीस। बइठका म पार्टी के क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल अउ प्रदेश संगठन महामंत्री पवन साय ह लोकसभा चुनाव ल लेके पार्टी कोति ले चलत आने-आने कार्यक्रम के बढ़वार के समीक्षा करीन। भाजपा के प्रदेश कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म राज्य स्तरीय लाभार्थी सम्मेलन के आयोजन करे गीस। ये मौका म पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह किहीन कि 20 अउ 21 फरवरी के लोकसभा स्तर म अउ 22 अउ 23 फरवरी के मंडल स्तर म सम्मेलन राखे जाही। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर मंडल के अनूपपुर न्यू कटनी सेक्शन के घुनघुटी स्टेशन म तीसर लाइन कनेक्टिविटी के काम करे जाही। एखर सेती 18 ले 26 फरवरी तक ये रूट म चलइया 24 ठिन ट्रेन के अवई जवई रद्द कर दे गे हे। एमा लखनऊ रईपुर गरीब रथ एक्सप्रेस समेत आने ट्रेन शामिल हे। सूक्ष्म, लघु अउ मध्यम उद्यम मंत्रालय के अध्यक्ष मनोज कुमार ह आज बस्तर जिला के गांव छोटा देवड़ा म ग्रामोद्योग विकास योजना म 60 ठिन कारीगर ल प्रशिक्षण के बाद प्रमाण पत्र दीन। अउ बसंत पंचमी अउ सरस्वती पूजा आज छत्तीसगढ़ समेत देश के आने-आने हिस्सा म श्रद्धा, भक्ति अउ उत्साह के संग मनाए जाथे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।